राम राम सा। तो आज आपने गोगा नमी की बात कहूँ तो म्हारी बात बड़े प्रेम हूँ सुणिया और पूरी एंड तक सुणिया तो आपने बात को सारांश मिलेला। वास्तव में गोगे जी री मतलब आपों घणी बातों कही है और घणी सुणी है, पण आ गोगे जी री कथा और बात, गोगे जी री माता कुण ही, कठे गोगे जी रो ब्याह हुयो हो, तो मैं आपने पूरी कथा सुणाऊं। गोगे जी की बात है, बड़े प्रेम हूँ सुणता रहियो। गोगा नमी, भादे में अंधार पख में गोगा नमी आया करे। कोन जी जन्म आठूं पछे तो गोगा जी ने धोक लाग्या करे, गोगा जी ने दूध चढ़िया करे। तो गोगो जी देवां रा देव, सांपों रा देव होया करे। अगर आपों गोगा जी ने मनावों तो साल में एक बार गोगा जी रो दिन आवे, गोगा जी ने मनावों तो साल भर देवता की रक्षा करया करे। गोगा जी मतलब हाप है, बिच्छू है, कीड़ी है, कांटो है, तो गोगा जी ने मनावणे हूँ आपों रे कीड़ी कांटे को विसूर को डर नी रह्या करे। इण वास्ते आपों गोगा नमी गोगा जी ने धोक दो और गोगा जी ने मनाया करो। काछल और बाछल दो बहनों ही, दो बेटियों ही, दोनों ही हागे घर में ही धके परणाई। परणाई जिना दोनों के एक पुत्र होया कोन। काछल और बाछल के दोनों के पुत्र हा नी, तो देखो सा पुत्र नी हुए जिना माँ को जीव एक आधो ही होया करे। काछल तो मतलब आपके तो पाठ पूजा धर्म ध्यान कम करती, और बाछल ही तो आपके जन्म हुई मतलब हमजण ढूका जक दन बाछल के करियो, आपणे पूजा करता। किणनी करता? गुरु गोरखनाथ जी की पूजा करता। बे मन में आपने गोरखनाथ जी ने धावता। स्नान संपाड़ो करणो, जल चढ़ावणो, पाठ पूजा करना, सब कुछ आपके बाछल करता। तो यूं करते करते खासी टेम बीत गई, तो भगवान पुत्र तो दोनों बहनों ने दिया नी, तो नी दिया तो मैं देखो सा हरी करे जकी खरी हुए, पुत्र लेवणा कोई हारे नी है, भगवान की लीला है। तो यूं करते करते बे मतलब गुरु गोरखनाथ की पूजा करता, करते करते एक दिन गोरखनाथ ने आप में मन में होच्यो, मतलब काछल और बाछल दो बहनों हैं, दोनों बोंझड़ी है, बोंगे कोई पुत्र है नी, तो आपों हमने यूं करो नगर में हालो, जको मतलब भगवान की कृपा हूँ बोने कोई आशीर्वाद दो तो पुत्र हो जी। तो वा गुरु गोरखनाथ आपके झोली झंडा ले और काछल और बाछल के गांव में आ परा और एक बगीचे के में हुको बाग हो, बी में आन गुरु गोरखनाथ डेरा दे दिया। डेरा दिया तो बाग हुको हो, एकदम हरो भरो हो गयो। हरो भरो बाग होयो तो काछल और बाछल दोनों भी राजी हुई कि देखो आज आपों रे गांव में कोई एड़ा संत पधारिया है जको बाग हमने हरियो भरियो हो। तो वा गुरु गोरखनाथ आपके चेलों ने कह्यो, जाओ भाई, खावण पीवण वास्ते भिक्षा मांग र लाओ, और पइया पंजर नी लावणा है, आपों रे खाली धोन धोणो लावणो है, पइया नी चाहिए। तो वा गुरु गोरखनाथ के चेला गया, फिरबो करिया, फिरबो करिया, फिरते फिरते काछल और बाछल के दे दरवाजे गया परा। तो काछल तो थोड़ाक हाथ का कंजूस घणा, कोई ने लप धोन ही घालता नी, नी कोई पाठ पूजा करता। बाछल हा तो आपके मतलब पाठ पूजा, आए ने भूखे ने भोजन, प्यासे ने पानी, मन के मो बहुत दयालु हा और धर्मी हा। जकी टेम बाछल हिनोन करया, हिनोन करया जिना गुरु बे आपके आपरा चेले ने के अला एक निरंजन बाई भिक्षा घालो, तो काछल तो बा ऊभी ऊभी देखबो करी, नहीं तो बा बोली और नहीं चाली। बाछल हिनोन करे ही, आधी नाई न आधी भीगी न आधी हुकी न ही जो आपके कपड़ा पैर और झप देणी बारे आगी, क्योंकि बीने ठा हो बाछल तो भाई बीने कोई भिक्षा घाले कोनी। और आपों रे द्वार अवड़ा गुरु मतलब कोई भाई कुणी है साधु तो भूखा जाता रही। तो वा यूं कर परान बाछल आपके हिनोन करन बे कपड़ा पैर हजू आवते इन के महाराज, तो के भाई भिक्षा घाल। कवा तो के बाप जी भिक्षा घालू, वा रुपया लेन आई थाल भर, क्यों पइया घणैया। और बाछल के आप इत्ता गुरु गोरखनाथ के चेला हो, तो भोजन वास्ते अनाज चाहिए घणो हारो, तो ए रुपया ले जियो और बाजार में लियो। थे आज म्हारे भाई शहर में आया हो, तो बाग हुको हो, हरियो हो गयो, तो आपने मैं रुपयों थाल भर घालूं। तो के नहीं बच्ची, म्हाने रुपया नी चाहिए, तो मने तो अनाज चाहिजे, फेरी करा दो, मतलब आटो है, धान है, दोणो है, गेहूं है, ए घाल दो। तो के वा ठीक है। पाछी बाछल बोली, बाछल बोली के महाराज थे तो क्या झोली छोटी की लेन आया, इतनी छोटी हूँ थारे गुरुद्वारे में घणा जणा है और किकर धापो। तो अभी बण आपके गुरु गोरखनाथ के चेलो हो जको बो बोलियो के भाई आ इतनी झोली भरा दे, म्हारे तो घणी है के। तो यूं कर परो बाछल आपके धान लान घालणो हरू करियो, एक बोरी, दो बोरी, तीन बोरी लाया जिते बा झोली भरीजी नी। का वा बण आपके बाछल ही जकी बो धान घालण आलो बर्तन हो जको नीचो रख दियो, नीचो रखन पाछी बी गुरु के, मतलब आयो जके के पगे पड़ी के महाराज आप कोई जोगी साधु नी हो, आप कोई मोटा हो और मने हाची हाची बात बता दो। इता आप एक इती झोली के मो तीन बोरी धान मांगियो, जिना तो थे तो कोई मोटा आपके साधु संत महात्मा हो। तो के नहीं भाई, मैं तो कोई साधु संत महात्मा की हूँ नी। तो के बाप जी, थे इता पुगड़ा पुरुष हो, तो मेरी संतान नी है, एकादो वचन तो मने ही दो, तो के ठा म्हारी गोद में खेलण ने भाई गीगो हो जिए। मैं दो बहना हूँ और दोनों ही म्हारे भाई टाबरिया है नी, दोनों ही मैं बांझड़ी कहीजूं। तो पाछो बो गुरु गोरखनाथ के चेलो बोलियो के मैं तो कुछ नहीं जाणू भाई, जाणे गुरु गोरखनाथ, हरिये बागों में डेरा दियोड़ा है, आप गुरु के जान पगे लागो और गुरु दे आशीष, आपकी झोली गुरु गोरखनाथ ही भरी। तो के चलो ठीक है। वा बो तो आपके पहल के दिन अनाज लेर जाती रो और भिक्षा लेर और दूजोड़े दिन बाछल होच्यो, हिनोन हम्पाड़ो कर, पाठ पूजा कर, आपो तो हमने हिसाब हुई जे गुरु गोरखनाथ कने। तो बाछल तो आपके विचार करियो, अन काछल तो बा धर्म पुण्य की करती कोनी, बण हुणी कान दियो, बण कहियो के भाई गुरु गोरखनाथ कन जाता रहा। तो काछल कड़की जो दे टप, दिन उगियो जिते बा तो आपके दे गुरु गोरखनाथ के डेरे। बे जार पगे पड़ीन प्रणाम कर, डंडोत कर परीन के महाराज, मैं बांझड़ी हूँ, पुत्र नी है, मैं दो बहनों हूँ, मने पुत्र तो दो। तो वा गुरु गोरखनाथ विचार तो करियो हो, आपके झोली में हाथ घालियो, झोली के हाथ में दो जव झलिया, दो जव झलिया जिना दे दियो के ए ले भाई थारे दो जोड़ी रा पुत्र होई के। तो बा आशीर्वाद लेर आयगी, आयगी घरे जिते वा थोड़ी जेजू हिनोन हम्पाड़ा कर, गुरु गोरखनाथ की पूजा कर और सूर्य भगवान ने जल चढ़ा अर्घ दे और बाछल ही दे गुरु गोरखनाथ के डेरे। गुरु गोरखनाथ के धूणे पहुंची तो पहुंची जान गुरु गोरखनाथ के पगे लागी, प्रणाम करियो, डंडोत करियो के महाराज मैं बांझड़ी कहीजूं, एक पुत्र की आशीर्वाद तो मने ही दो, तो भगवान के ठा मने पुत्र दे दे। तो गुरु गोरखनाथ बोलिया, बाई हमार तो थू आई, तो के बिने दो दिया मैं। तो के बाप जी, बा मैं नी आई, म्हारी बेन काछल आई है, और काछल तो कोई पाठ पूजा करे न कोई धर्म पुण्य करे, मतलब बण कान राखियो। और मैं तो मेरी उठी सुबह स्नान संपाड़ा करिया, पाठ पूजा करी और गुरु गोरखनाथ की पूजा करी और सूर्य भगवान ने जल चढ़ायो और पछे मैं म्हारे नेछे हूँ आई। तो के भाई मैं तो बिने दो दिया। तो के बाप जी बिने दो दिया तो एक तो मने ही दो, मेरे एक ही घणो ही है। तो यूं कर परो गुरु गोरखनाथ आपकी हथालियों यूं मसली, हथालियों मसल परी रा आपके वो मेल को बाटियो बणियो, बाटियो दियो जको बिने के ए लो ले जा थारे बेटो जलमी, और बेटो जलमी तो बेटे को नाम रेई गोगो जी। बेटे को नाम गोगो जी रेई और बेटो जलमणो ही भाई थारे हारे में चाहिए। आ नी है भाई बच्चो वे नोनोणे जातो रे, थारे पीरे में जाती रे थू, मतलब पीरे नी जावणो, थारे घरे रहणो और पीरे गी परी तो मतलब नोनोणे में भोणियो भोणकी हुए, जिना नोनोणी लाड के मो कोई नैनियो के, कोई गीगियो के, कोई भोणियो के, नौ तो कम ही के। जिना भाई ओ तो गोगो जलमी, गोगो जी जलमी, तो दादोणे में जलमणो चाहिए, और दादोणे में जलमी जिना सहस भुजाधारी है तो गोगो जी है, जिना मतलब नौ नी के तो बोंगी मतलब कला कम हो जी, शक्ति कम हो जी, के भाई नौ नी लेन पुकारी जिना बोंगी शक्ति कला कम हो जी। तो वा यूं कर परान गोगे जी माँ कह्यो ठीक है, आशीर्वाद ले गया और दोनों बहनों की भगवान की कृपा हूँ पुत्र रह गया पेट। और बातों तो दिन बेगा ही निकले है, 9 महीना धीरे धीरे करते निकल गया। तो एक दिन गोगे जी की माँ पीरे गियोड़ा हा, गोगो जी पेट हा, तो गोगो जी कह्यो, माँ, म्हारे जलमण की टाइम हो जी और पाछा फटाफट हमणे घरे हालो, अठे नोनणे म्हारो जलम नी होणो चाहिजे। जिना हाथों हाथ गोगे जी की माँ पाछा आपके घरे आया और गोगे जी जलम लियो। तो गोगे जी जलम लियो, गोगो जी तो होया एक, पाछलगे तो काछलगे होया बे दो, दो पुत्र होया। पाछलगे बेटे को नाम गोगो जी और काछलगे बेटे को नाम अर्जन और सर्जन। तो तीनों ही आपके बढ़िया फूटरा खेले, कूदे, रमे, करते करते धीरे धीरे मोटा होण ढूकिया। तो मोटा होया तो बे दो भाई जोड़ी गा और गोगो जी तो आपके एक ही। गोगो जी जे जको बोने दोयों ने किने तो कूट आवे, किने धक्को देन पटकी आवे, बोने के लड़ाई दंगो कर कर डेली रोवणे। तो काछल आई, बाछल ने कह्यो, ए बाछल, तेरे तो एक गोगो है, अर म्हारे है दो है, सर्जन और अर्जन, ओने दोनों ने तेरो छोरो म्हाने ठोक राजे, मेरा छोरा रोजीना कू कू कन घरे आवे। तो गोगे जी की माँ कहे, भाई हम के करो के टाबर है, भोळा है। तो यूं करते करते खासी टाइम बीत गई, बड़ा हो गया, मोटा हो गया हगीड़ा। तो यूं करते करते गोगो जी तो आपके लियो, मतलब काली घोड़ी ले ली और सर्जन गे और अर्जन गे बोंगे एक भूरी होइंड, एक राती होइंड, बो दो होइंडियो धारी। तो बे तीनों ही रमतार करतार खेलतार करते करते गोगो जी तो धीरे धीरे बढ़िया एक हरियो भरियो बाग हो, बागों के मो खेलण ने जावता। तो बागों में खेलण ने जावता, घोड़ो घुमावता, क्योंकि बे तो रमता हा, टाबर हा। करते करते बागों के मो बटीनो देखो सता जोग सहेलियों आवे बागों के मो, सोवणिया तीज की बढ़िया बढ़िया फूल तोड़े और हिंडा हिंडे झूला झूले, क्योंकि सावण को महीनो एक सुरंगो होया करे, बायों बहनों बहुत मौज मस्ती करिया करे। तो बे सहेलियों भेळी उड़ी संगरी आवे ए फूटरा फूटरा चमेली रा फूल तोड़े। तो बींगे मो एक लड़की सुंदर आई, तो बो गोगे जी मन में होच्यो के भाई आ लड़की फूटरी है, ई लड़की हूँ मैं ब्याव कर लूँ तो ठीक रे। वा यूं कर गोगो जी आपके डेली डेली बाग में घूमण ने जे और बे छोरियों पाछी जे तो रस्ते के माथे ले जान घोड़ो रोक दे। तो घोड़ो रोक दे आडो तो बे किने ऊन कर निकले, किने ऊन कर निकले। करते करते कई दिन बीत गया। एक दिन बे सहेलियों गी झूलण ने बागों में फूल तोड़ण ने, तो एक दिन बा फूटरी कन्या ही नी, बींगे हाथे बींगी माँ गी परी हाथे। माँ ही हाथे बागों में झूला झूलण ने गया परा, फूल चूंटण ने गया परा, फूल चूंटण ने गया तो बस फूटरी सुंदर लड़की ही, बींगो नाम हो सरियल। सरियल हो जना यूं कर परान, बे पाछी ज्यों ही बागों में झूल झूला फूल चूंट चूंटा ना आपके घरे रवाने हुई, तो ज्यों ही पाछा गोगो जी तो दे रस्ते के माथे घोड़ो तैयार। घोड़ो तैयार जिना बा छोरियों बोली के माँ, के ओ हमेशा हमेशा कुण ही है घोड़ाळो आवे और डेली डेली माँ रस्ते माथे घोड़ो रोक दे के। तो बा सरियल की माँ बोली के भाई कुण है घोड़ाळा, तू रस्तो रोक ऊबो रह जी, मार छोरियों आडो फिरे, क्योंकि माँ को फर्ज होया करे सा, कोई आज बेटी ने बतला ले तो माँ हेंगो पहला आगे खड़ी रह्या करे, कुण है भाई तू, खबरदार है। तो सरियल की माँ पूछ्यो गोगे जी ने, तो गोगो जी बोलिया के मैं तो हूँ गोगो, और तो बोल कई चावे? तो के आपकी लड़की सुंदर है, आ सरियल है, यूं मैं तो शादी करनी चाहूँ, ब्याव करनो चाहूँ। का वा सरियल की माँ बोली के तू तो कहीजे बूढ़ो डैण और तू तो कहीजे कुल में एकलो, मारी आ तो सरियल हिंडे पालणे, पांच भाइयों की एक बहन, थने कुण छोरी परणावे के? तो गोगे जी ने बठो ई आयगी रीस, रीस आ परी घरे गया परा, घोड़ो लेन टप देणी, घरे जार खूंटी खोंच और फूटरा हो गया। हो गया न माँ आई, माँ आन पूछ्यो, बाछल बेटा आज कोई चाय पियो नी, कोई दूध पियो नी, कोई भोजन करियो नी, कोई हिनोन करियो नी, खूंटी खोंचड़ा हुता कीकर हो? गोगे जी ने बतलाया। तो के माँ मोटे घरों की मोटी बातों और मैं तो सरियल हूँ ब्याव करनो चाहूँ। और बींगी माँ तो मने कह दियो, आप तो कहीजो बूढ़ा डैण, कुल में कहीजो एकला, मारी सरियल छोटी दीवड़ी, पालणे हिंडे, पांच भाइयों की एक बहन, थाने कुण परणावे के? तो पाछा बाछल बोलिया, गोगे जी की माँ, ए बेटा, बागों में डेरा दीवड़ा बैठा है गुरु गोरखनाथ, बो कने जा और थारी कला में शक्ति है और गुरु गोरखनाथ की आज्ञा ले ले, अपने आप ही परणी जी के। तो वा माँ वचन दे दियो और गोगो जी पाछा दौड़िए दौड़िए गुरु गोरखनाथ कने गया। गुरु गोरखनाथ कने जान पगे लाग्या, प्रणाम करियो, डंडोत करियो और कह्यो, हे महाराज, मैं सरियल हूँ ब्याव करणो चाहूँ। बे तो एड़ा एड़ा शब्द कहवे और शब्द म्हारे काळजे लाग गया के। तो गुरु गोरखनाथ ने कह्यो, एड़ो सांप बणा दो मने, जको मतलब पूंछ को फटकारो लागते ही जहर चढ़नो चाहिए। गुरु गोरखनाथ वचन दे दियो के जा परो एलो बागों में सरप बणन बैठ जाई गोगा, और ज्यादा डंक मती मारी ना, जको भाई और यूं ही नी खत्म हो जिला, हेमुदाई पड़नी, जो के थोड़ो फटकारो दिया जको बिंगे तो बाईसा के जहर चढ़ जी, और जहर चढ़ते ही ना बागों में सरप हो जका तो अलोप हो जाए न धूणी ताप न बठे बागों के मोई मतलब तपस्या करण हो जाए। तो वा यूं कर परार बे गोगो जी तो बठूं आय गया, आयार वा आप जा परार बागों में छुपर बे गया। आ सावणिया तीज, सहेलियों आवे, बागों में झूला झूले और ए तोड़े फूटरा फूटरा चमेली रा फूल। तो यूं करन बागों में बढ़िया हरका जिते वा ऊंचो पौधे माथे हाप बैठो देखियो, लारली सहेलियों संगरी ही जकी के भाई ए मने तो मारे डर लागे, हाप बैठो के मैं तो पाछी जाऊं। तो बा सरियल ही जकी डरी कोनी, सरियल जार ज्यों ही फूल चमेली को तोड़ियो, चमेली को फूल तोड़ियो और तोड़ते ही गोगो जी आपके चिट्टू आंगली के थोड़ा डंक लगा दिया। डंक लगाया ना बे तो टाबर हा, किलमिलाईज गया, किलमिलाईज गया ना आवे सांप री गहरी गहरी नींद, गेलीज गया। हमें लारली संगरी सहेलियों दौड़े करे, अरे के सरियल ने नाग डच गयो, नाग डच गयो। वा मार बाप और आया सरियल का, झाड़ा फूंका, कोई मोटा मोटा लाया, कई वेदी लाया। तो बाई ने तो आवे आ गहरी गहरी गेलो मिणदारी सांप री, मतलब गोगो जी डच गया तो हमें करे के। और गोगो जी भी तो सरप रूप धारुड़ो हो, जको रूप आपको जोगी को धार और बैठा धूणो तापे। तो यूं करते करते सांप को जहर नी उतरियो, बाईसा तो आंख ही खोले नी। तो हमें देखो सा, आज माईतों को जीव है, बाईसा आंख खोले नी, जिना माँ सरियल का दौड़े दौड़े गया के के ठा के ए केड़ा धूणो तापे न बाप जी हेर कोई झाड़ा फूंका जोणता होवे तो आमने सरियल के झाड़ो दिरावो। के नी आडो बेवण वालो वे, टाली भागण वाली वे, ओने भी जस आ जिए। बने जितक ठा नी के वास्तव में गोगो जी है के। वा यूं कर परार सरियल की माँ जार पूछ्यो, बाबा जी, म्हारे बच्ची ने कालिंदर डस गयो, आप कोई झाड़ो दो तो म्हारी बच्ची बचे तो के ठा। तो के वा उर लियाओ धूणे माथे, झाड़ो दे देऊं, ठीक हो जी के। तो वा सरियल ने लेर आया धूणे माथे, धूणे माथे लार गोगे जी बे जोगी बणुड़ा हाई तपस्या करया और बढ़िया मोटो चीपटो पटक र झाड़ो दियो के कोनी डचियो, कोनी डचियो, कोनी डचियो भाई, मैं तो थोड़ो पूंछ को फटकारो ही दियो। जिते ने वा सरियल आंख खोल दी, चेतो हो गयो, एकदम जहर उतर गयो, जहर उतरियो न सरियल की माँ आई जकी बोंगे गुरुजी के पगे लागण हुई, पगे लागी न के भाई अरे थे, तो के भाई बोल गुरु महाराज थे के चाहो मोंगणा। तो वा कहे भाई मैं तो कोई गुरु हूँ कोई जोगी, मैं तो हूँ गोगो जी के। तो वचन, तो के मोंगणा के चाहो, तो अभी सरियल की माँ ने कह्यो, पहला वचन दो, आप नटणो नी चाहिए, तो बात कहूँ। तो के बाप जी मैं नी नटूं। तो के मैं आपकी सरियल हूँ शादी करनी चाहूँ और मैं बो ही गोगो हूँ के। तो वा सरियल की माँ होच्यो के म्हारे पांच भाइयों की एक ही बहन ही, अगर हमें खत्म हो जावती तो के करता। अगर गोगे जी में इतो सत है, चार भुजाधारी है, तो मतलब सहस भुजाधारी है, तो पति को के मोटो और के छोटो, धणी की तो भगवान करे हजारी उम्र ही होवे। वा यूं कर परो ना आपके वादो कर लियो और सरियल की गोगे जी हाथे शादी रचा दी। बठे आला लीला बांस कटा और बागों में ही फेरा दे दिया। फेरा देन धूमधाम आप शादी कर दी, पाछा बहिर कर दिया। गोगो जी आपके फूटरी सरियल बींदनी ने ले और पाछा घरे रवाना हो गया। घरे गया तो माँ ने हेलो पाड़ियो, ले माँ, हूँ परणीजन आ गयो। तो वा यूं कर परा माँ भरियो मोतियों हूँ थाल, बढ़िया आपके थाल भर बहू और बेटे ने बधार घर में लिया। घर में लिया तो वा यूं कर जिते थोड़ा दिन बीत्या, 4-6 महीना, 12 महीना, पाछी और सोवणिया तीज आयगी और ओ बढ़िया घटा छावड़ी, बरसात बरे, ए हरा भरा खेत बगीचो। तो सरियल तो गोगो जी तो एक दिन आपके नींद के मो सूता और सरील कह्यो, हाऊ जी, कह्यो, मैं तो बागों के मो खेलण ने जाऊं, झूलण ने जाऊं और घड़ो लेन मैं तो पिणघट जाऊं। क्योंकि पहला शौक होती, घणियारी पिणियारियों बे होती नी, जिना बोने शौक आवती, भाई मैं ही घड़ो भर लऊं। बागों में झूलण ने जाऊं, सहेलियों हाथे फूल तोड़ों और खेल खेलों, मतलब झूला झूल हों बागों के मो। तो सरियल की हाऊ बोलिया गोगे जी की माँ, बेटा थू बागों में मत जाना, क्योंकि बो मासिया या भाइयों भाइयों के आपतरी के मो बैर बस गयो। गोगे जी के और गोगे जी का भाई हा नी बे, बोंगे बैर बस गयो। तो गोगे जी का मासी बेटा भाई हा अर्जन और सर्जन, बोंगे आपतरी में बैर बस गयो। तो के भाई बे धके बैठा है और हावी बेइज्जती करी और गोगो जी नींद में सूता है, ओने काची नींद में कोई जगोवो नी। अगर जगोयो तो ओ तो है बादेला और सूतो जाग्या जिना मतलब धरती गा जी और बोने खत्म कर दे। तो सरियल बोली के सासू जी, बैर है तो भाइयों भाइयों में है, मोमे बहन बेटी लुगाइयों में बैर केड़ो है, मैं तो जाऊं बागों में। तो हाऊ जी हूँ हट झट कर, बढ़िया सोले सिणगार कर, और कसुमल कोंचली, गमक गागरो, ओढ़ण डिकणी रो चीर, पगों में पायल बाजणी, और गले में नौसर हार, मतलब सरियल बहुत सज धज, आ फूटरी हाथों मेहंदी, नखों नखपालेज कर सोला सिणगार, अब बिजली चमके ज्यों छमा छम करता बे तो आपके बागों में घूमण ने गया परा। तो बागों में घूमण ने गया, पाड़े पायल की झणकार, घूमते घूमते बीत गया, धके माली बैठो बाग गया आपके तालो दिवड़ो। बिने कह्यो, रे बन माली, बाग रो लॉक खोल, तालो खोल भाई, आडो म्हे बड़ों मो झूला झूलों। बो के इयो नी खुले। तो के क्यों, क्यों कोंगी? ओ तो बाग है अर्जन सर्जन को, दो भाइयों री जोड़ी रो बाग है। अर थे हो गोगे जी री नार। का झप देणी सरियल तोड़ी एक केलू कोमड़ी, अर दो दिया हपीड़। माली जी तो आपके भी तो हाथा जोड़ी करी के तू भळे कुण है, बाग खोले कोनी, नकलो हूँ तने तंठाए, तेरी खालड़ी के मैं लूण भरा देऊंगे। वा यूं कर माली जी तो भी तू 11 तिया 33 ठो गया जो चौका, घर गया परा। घरे जा और अर्जन ने और सर्जन ने कह्यो, भाई थे तो दोनों जोड़ी हूता हो और बे तो आई गोगे जी की नार। वा बे झट उठिया, उठते ही आया बागों के मो, आवते ही मतलब बोंगे तो कळे करणी ही, आवते ही न सरियलू कळे हरू कर दी, चट्टी करी। एक जणे चट्टू आंगली झेल मुरड़ी, दूजोड़े तोड़ियो नौसर हार, लूटणी हरू कर दी। तो वा सरियल बे तू आयगी छुड़ार घरे, घरे आई ने राती पीली होगी, राती पीली होगी। पहला हाऊ कहियो, मतलब मेरो बेटो शेर है और बे मतलब कायर है और तू मत जाना। अर कोई हल्ली लड़ाई हाड़क जी तो ओ मारे बेटो भाई बोने खत्म कर देई, बेन का बेटा है, अन बेटा तू मत जाना। पण बहू पाली रही कोनी, पाछी बा वा लड़ाई करी, बिने धक्का मुक्की करिया, जिना वा गुस्सो आय गयो, आन हेलो करियो, लो सासू जी, बो तो मैं ऊं कळे कर ली, लड़ाई कर ली, हमें थारो बेटो शेर है, जिना जगोणो के। हमें माँ कहे, भाई, हमें इने कुण जगोणे? मैं कहियो नी थने पहला मत जा बागों में, ए तो नाग, ओ तो गोगो सूते पछे भाई जागे कोनी, जागी तो धरती कांप ही, ओ तो गरज ही। आ केड़ी करी, बा के गरज ही तो गरज ही, अड़ी मी नी जागी ने के काम गा के। वा तो के हमें कीकर जगो, तो काचे दूध कटोरा भर लो और मो मिश्री घाल दो और हालो हाथे थे और जगोण में। तो वा झप देणी, हऊ और बहू काचे दूध कटोरा भर लिया, मो बढ़िया मिश्री मेवा घाल दिया और माजी तो थोड़ा भाई यूं लारे उबा रिया और सरियल जा परी धीरे गोगे जी की चिट्टू आंगली मुंडी, चिट्टू आंगली मुंडी न गोगो जी भस देणी जाग्या एकदम, यो आंख्यों करुड़ी राती लाल। जागते इनके भाई कुण, मने कण जगोयो, एड़ो कुण के काची नींद में? तो माँ बोली, ए बेटा, मैं ही जगोणियो के। मतलब बींदणी बागों में गया हा और अर्जन और सर्जन थारा मासी बेटा भाई है और बींदणी लड़ाई कर ली, गहणो खो लियो, हार तोड़ लियो। तो के बस आयो गुस्सो, बठों गोगो जी तो होया रवाने, के माँ मने नवलखो घोड़ो दे दे ने दादे होय नी दे दे मने तणवार, इतनी बूढ़ी तणवार ही दे दे भाई दादे होय नी, पण मैं तो जेऊं हमें युद्ध करने। गोगो जी झप देणी बठों रीस के मारिया ले घोड़ो और निकल गया। तो बे बोगरिया, बे बोगरिया जितने गोगे जी को भोणजो आय गयो बीच में। के अरे मोमाजी हिदुरे जो हो, थारे भणेज गो ब्याव है और थे बुने आज हिदुरे जो, मने कुण पाट बैठाई, कुण मारे बोन भराई, कुण मायरो भरी? तो गोगो जी के माता बाछल भरी मायरो और सरील उठाई पाट। गोगो तो जे भाई हमें लड़ाई करण वास्ते। तो के मोमा मैं ही हाथे ही हालूं। तो बेते बेते गोगे जी पूछ्यो, भणू, तू भीरू किंगे रे? तो बण जाण्यो भाई, ए मोमो गोगो जी तो एक है, बे धके दो है। जण भाई, ए गोगो जी हार जी। भणेज बोल्यो, मोमा मैं तो हारी जके के पक्ष को रेऊं। तो के वा ठीक है। बटे जार युद्ध करने तैयार हो गया। बुनो बे आया, उनो आया, पहला तीर कबोणू लड़ता हा। तो बोने कहे, लो भाई, पहला थारो बेवण दो तीर। तो बो अर्जन और सर्जन तीर बायो, पहल रो तीर दे गोगे जी घोड़े के लागो। घोड़े के लागते इन घोड़ो तो आपके वो घायल हो गयो। दुबारे तीर बायो तो दे भी मोमे के भोणजे के तीर लाग्यो। भोणजो ही बित वो ना तो मरिए में ना जिए में घायल हो गयो। दो बाण बाया, तीजो बाण गोगे जी बायो, बावते इन अर्जन तो खट बेती गोठड़ हो गयो। गोठड़ हो गयो तो वो दूजोड़ो भाई छूट गयो, सर्जन तो नाई गयो डरतो डरतो नाटो। अन गोगे जी कहे, अरे कायर, कायर माता का डीकड़ा, के भाई ने मरा ना गयो तू, का भले बीने री आई, पाछो आयो। पाछो आन गोगे जी तीर मारियो तो बे दोनों ही भाई बे खत्म। खत्म होया, खत्म हो परार आपके गोगो जी तो पूछ्यो भोणजे ने के ले भाई हमें तेरो के करूं? तो के बाप जी हमें नी तो हूँ मरिए में नी जिए में, आपरे हाथ मने गति कर दो और मारी मुक्ति हो जी। तो के बोल वचन। तो के वचन तो हमें बोलो आप ही दो। तो के एलो चलो, मने गोगा नमी की धोक देई, थने मतलब कौन जी जन्म आठूं दिन थने भोग लगाई। कौन जी जन्म आठूं दिन भोणी ने भोग लगाई और मने गोगा नमी की धोक देई, मैं गोगा नमी की चूरमो जीमू। चलो ठीक है, बित भोणी ने बेती मुक्ति कर दी और गोगो जी तो आपके घरे आ गया। घरे आन माँ ने कह्यो, ले माता मारा हाथ धोवा दे के। तो के काई करियो? तो के करो न काजो, मैं तो अर्जन और सर्जन दोनों ने मासियालों ने तो खोंडे ला दिया। तो वा बहन ही कि तू दोरो लाग्यो माँ ने के हेट हत्यारा, मैं तने कह्यो नी, तू मत जाना, और जे ही तो मैं के ठीक है, लड़ाई दंगो करना ही, तू मारन आ गयो। मैं तो पहला ही दोनों ही बोंजड़ी ही, और हमें मारी बहन थे भले बोंजड़ी कर दी। तो माँ गे मुंडे में दुख सहन होयो कोनी, शब्द निकल गयो के निकल जाए, तेरो मुंडो ही को देखूं नी। तो गोगे जी ने रीस आयगी, गोगे जी ने रीस आई तो के एलो माँ, हमें थे थारी बहनों बहनों अठी रहिया, अर गोगो तो ओजे। बठूं गोगो जी निकलिया, निकलिया अर हीदा गोगा मेड़ी गया पर। गोगा मेड़ी जा परार बठे मुसलमानों के घरे जार कह्यो, लो भाई, मने तो हमें के जमी में गाड़ दो। तो बे मुसलमान बोलिया, भाई थारे हिंदुओं को तो दाग दे तो भाई अग्नि दया करे, और मुसलमानों के गोर तो भाई जमी के मो गाड़े हजियों ही, मैं दे नी सको। तो गोगो जी पछे चौहानों घरे जा और पछे बठे चौहानों ने कह्यो, लो भाई मने दो। जन चौहानों बठूं गोगे जी ने जमी में गाड़िया, जना जमी में गाड़िया जना गोगे जी कह्यो, ए लो भाई मैं तो सेंस प्याला में उतर जाऊं, थोने दर्शन कीनी दूंला नी, पण मैं प्याला में आपके सहायता करूला। अगर मने गोगा नमी के दिन मतलब धोक देई और प्रसाद चाढ़ी तो मैं बींगे कोंटो भी भागण नी दूं। तो आ ही गोगे जी की बात। आपने केड़ी लागी, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट कर जरूर बताइजो। गोगा नमी दिन गोगा जी ने धोक अवश्य देजो और गोगो मनाइजो। राम राम।